देखा जाओ कहाँ तक रास्ता ही जाता वाला भाग घोड़न का अस्पताल वगैरह रहा। कहाँ से कि जबलपुर में कुछ छूट गिर रहे हैं। बड़ा सा पत्थर पर चट्टान बा और एक ऊपर 2 मंजिला भवन बनावल बटे। सामने वाला पत्थर दिख रहा बा, यह बैलेंसिंग रॉक। यहाँ पानी का कुंड रहल बटे। यह मदन महल का अवशेष। एगो नया ब्लॉग के साथ फिर से स्वागत बटे। आज हम बानी जबलपुर में और हम 1 महीना बाद फिर से जबलपुर में आइल बनी। कहाँ से कि जबलपुर में कुछ छूट गिर रहे हैं जो कि ना देख पाइल नहीं जाए ओके आज कवर कर जी। और जो चैनल पर नया आइल बटे वो हमें जाके पिछला वीडियो देखे घाट, तो वहाँ वाटरफॉल रहे धुआंधार, तो ओके देख ले रहनी जा। बाकी शहर भी घूम ले रहनी जा, तो ओके जाके देखा जा। और आज फिर चल रहा बनी जौन छूट गिर रहे ओके फिर से देखे। यह जबलपुर का प्लेटफॉर्म नंबर 6 साइड, और इधर से भेड़ाघाट वगैरह खाते बस मिले ले। और 6 नंबर साइड से चल के थोड़ा सा वॉकिंग डिस्टेंस पर अला पर इधर शंकर शाह और रघुनाथ शाह का बाटे शहीद स्थल, और इधर ही सामने बाटे पुलिस अधीक्षक कार्यालय, और ये सामने दिख रहा बा रेलवे स्टेशन। तब हम बस से आगे बनी मदन महल के पास में, और ये बात शहर से लगभग 5-6 किलोमीटर दूर। वैसे ही एरिया के ही मदन महल एरिया बोला जाला, लेकिन यहाँ एगो मदन महल बाटे और ये फेमस बाटे यहाँ का बैलेंसिंग रॉक खातिर। बैलेंसिंग रॉक देख सकेला जैसे बड़ा बड़ा चट्टान बाटे, और यहाँ कुछ चट्टान बड़े सन जो कि उनमें से एक बाटे जो कि बहुत बड़ा चट्टान बा सामने दिख रहा बा, ऐसे भी बड़ा चट्टान बा, और वो एक दूसरा को ऊपर ऐसे टिकल बाटे जबकि मुश्किल से 6 इंच वो एक दूसरा से अटैच बा, फिर भी वो एक दूसरा से टिकल बटे। चला दिखाओ तने, ऐसे ही बड़ा बड़ा पत्थर बा यहाँ बहुत सारा, यहाँ भी वैसे ही सब तो अवशेष बा। ये सामने वाला पत्थर दिख रहा बा, ये है बैलेंसिंग रॉक, और इसका खासियत ये बा कि मुश्किल से 6 इंच या 1 फीट एक दूसरा से टच बा, फिर भी ये काफ़ी दिन से ऐसे ही पड़ल बटे, मतलब विशेषता देखा जा सकेला। वैसे इधर में बहुत सारा ऐसे ही पत्थर बा, इधर भी वैसे ही बा, लेकिन ये वो गजब का आश्चर्यजनक चीज़ बटे। वैसे ही बैलेंसिंग रॉक कोनो खाली यहाँ ही नहीं है, सबसे फेमस बैलेंसिंग रॉक एगो जिम्बाब्वे में बाटे। वो आज फेमस ऐसे भइला कि वहाँ $1 ट्रिलियन का वहाँ करेंसी नोट छपला ऊपर, वो बैलेंसिंग रॉक का फ़ोटो डालल बा। ये वजह से थोड़ा ये बैलेंसिंग रॉक आज का डेट में काफ़ी पॉपुलर हो चुकल बा। ऐसा इंडिया में भी कई जगह बा, लेकिन यहाँ मध्य प्रदेश में जबलपुर में बाटे। यहाँ बैलेंसिंग रॉक के अलावा शारदा मंदिर भी बाटे जौन कि मदन महल वाला रास्ता का बगल में ही बाटे। अभी हम चल रहे बने मदन महल। और इधर सामने बाटे शारदा मंदिर, और यहाँ से जाए बाटे मदन महल। ये टूटा फूटा सीढ़ी बाटे, यहाँ मदन महल के बारे में लिखल बाटे, पढ़ सकेला जा। बाकी जैसे उधर बड़ा बड़ा चट्टान दिखत रहा वैसे इधर भी बाटे दोनों साइड में। बीच में इधर सीढ़ी बनल बाटे, इधर नीचे से ज़्यादा बड़ा बाटे चट्टान। यहाँ भी बंदरों का बहुत आतंक बाटे, अचानक को उत्तराल बांसन करके का वंसन। इधर में शंकर जी का लगा था मंदिर बा। बंद है क्या? वहाँ से खड़े होकर दर्शन कर लीजिए भोलेनाथ के, काम चलेगा। छोटा काम
यहाँ शंकर जी का मंदिर भी बाटे, लेकिन अभी सीढ़ी का काम चला था तो ऐसे अंदर जाकर दर्शन ना कर सकने चल, लेकिन दूर से दिखाओ थे। से बताई मैंने घर नहीं महल खातिर अभी काफ़ी ज़्यादा चढ़े के बाटे। ये सीढ़ी से जाएगा अभी बहुत सारा, उससे बगल से उधर भी कोनो सीढ़ी बा। यहाँ ऊपर में तालाब बाटे और यहाँ पत्थर डूबल बाउन से बरसात का पानी बस में बा, और बाकी कोनो सोर्स नहीं के पानी आवे का। चलो अब चलो जो मदन महल। भाई बहुत चढ़ला के बाद अब आगे मुझे मदन महल के पास में बहुत ज़्यादा चले के बाटे। आवत आ जा, देखो पानी का बोतल नीचे ज़रूर लेके आओ जा, वैसे हमारा पास पहले से रहा। यह मदन महल का अवशेष। ठीक है भाई, हम बानी मदन महल के पास में, और मदन महल यहाँ का सबसे बड़ी जो चट्टान भी है ओकर ऊपर बनल बा, बिना कोनो नींव के बाटे। चट्टान के ऊपर सीधा महल बना दिया गया बाटे। जैसे कोनो बड़ा महल नहीं है, छोटा सा 2 ठे कमरा बाटे। ये सामने दिख रहा बाटे, ये पीछे बड़ा सा पत्थर पर चट्टान बा, और एक ऊपर 2 मंजिला भवन बनावल बाटे। तो चल के पास से देखा जाओ, और इधर बगल में ये 4 दीवारी रहल हुई जना का अवशेष बचल बा। ऐसे ही अवशेष चारों तरफ बाटे। उधर का भवन टूट चुकल बाटे, वैसे इधर सामने भी भवन बाटे। इधर से पत्थर निकालल गई बाटे, और कुछ पत्थर निकाल के उधर धइल भी बाटे सजा के। वैसे ही यहाँ इतना बड़ा बड़ा मजबूत पत्थर चट्टान रहल बाटे कि ओके कभी तोड़ के ना बनावल जा सकेला, तो ए वजह से एकर ऊपर ही बना दिहल बाटे। यहाँ पानी का कुंड रहल बाटे, ये भी उधर चट्टान के बीचों बीच बनल बाटे। तो जहाँ कोनो चीज़ के अलग से नींव वगैरह डाल के नीचे बनावल गई, जहाँ भी ज़रूरत पड़ल बा वैसे चट्टान के ऊपर से सीधा जौन भी दीवार होके चाहे भवन होके बना दिल गई बाटे। चल के ऊपर वाला भाग में देखा जाओ का बाटे। वैसे तो शायद गेट बंद बा, देखे के लगे यहाँ से पूरा जहाँ जहाँ चट्टान बा के हटा के बनावल होके। चट्टान से कोनो छेड़छाड़ नहीं के, इधर तो बंद बा, और इधर से सीढ़ी गई बाटे ऊपर, वैसे एंट्री बंद बाटे, और इधर कुछ पूरा कर कटका जाल बा। और इधर से जौन महल के नीचे चट्टान बा और जाए खातिर रास्ता बाटे। देखा जाओ कहाँ तक रास्ता ही जाता, तो पूरा किनारे किनारे ही जाए खातिर रास्ता बनल बा। ये देख सकले जब पिछला वाला भाग, यहाँ से ये पत्थर डाल के दीवार बनावल बा, लेकिन है पहले से चट्टान बा। इधर भी और बस ऊपर वाला है जौन हिस्सा दिख रहा बा वो उतना कंस्ट्रक्शन बाटे, बाकी कुल ये पत्थर के बल पर बाटे। चारों तरफ से ही रास्ता बाटे, एक परिक्रमा मारल जा सकेला, और पूरा का पूरा बड़ा सा चट्टान ही बा। और ये वाला भाग घोड़न का अस्तबल वगैरह रहला। इधर भी बहुत सारा पत्थर वगैरह बाटे, और इधर से नीचे जाए का रास्ता भी बा, जौन कि मेन रोड से ना आके यहाँ से भी जाया जा सकेला। मदन महल 12वीं शताब्दी का ई महल बाटे, और रानी दुर्गावती से संबंधित रहल बाटे। एकर निर्माण राजा मदन कैले रहलन, तो ए वजह से एकर नाम मदन महल पड़ल बाटे। यहाँ आवे खातिर जबलपुर रेलवे स्टेशन से ऑटो बस वगैरह हमेशा मिलत रहता। वैसे यहाँ का सबसे नज़दीकी जो रेलवे स्टेशन बा वो तो मदन महल रेलवे स्टेशन बाटे, वहाँ से मुश्किल से 2-2.5 किलोमीटर बाटे। वैसे जब मेन रोड पर उतरला के बाद शारदा चौक से लगभग 700-800 मीटर अंदर आवे के बाद, तो वहाँ से ई रिक्शा वगैरह भी मिल जाता, या फिर वॉकिंग डिस्टेंस पे बात तो कोनो ज़्यादा दूर नहीं है।
तो अब यहाँ से अब हम चला तनी शारदा मंदिर में दर्शन करब और ओकरा बाद फिर चलतनी यहाँ से रेलवे स्टेशन और यहाँ से हमारा रात के बिया ट्रेन अगला डेस्टिनेशन का इंतजार करा जाए। और वीडियो अच्छा लागत होके तो लाइक करा जाए और पिछला वीडियो देखल मत भूला जाए और दोस्तों के साथ शेयर भी करा जाए। धन्यवाद।